राम राम मारी सगली सहेलियां, मारवाड़ी सहेली चैनल पर आपरो स्वागत है। सारा बड़त बड़ोलिया और नई नई जानकारी रे वास्ते आपने मारवाड़ी सहेली चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो सब्सक्राइब कर लीजो, ताकि आपाणो साथ है वो हमेशा बणियो रेवे। आज आपां माता रे पांचवा स्वरूप स्कंद माता री कहाणी सुणाला। जद देवी सती खुद योगा अग्नि रे मायने आपरी आहुति दे दी, बिण ऊं पछे शंकर भगवान सब मोह माया और बंधना ऊं मुक्त हुगा। बंधना ऊं मुक्त हुई और शिवजी घोर तपस्या करे लागा और बी टेम राक्षसां और देवता रे मायने युद्ध छिड़गो। राक्षसी सेना रो लीडर तारकासुर और सूरापद्मन हो। आ दोनों ही राक्षसां ने वरदान हो कि शिवजी या शिवजी री कोई संतान ही मार सके, बाकी कोई देवी देवता ऊं ए दोनों कोनी मरे। पण देवता ने डर हो कि भगवान शिवजी तो तपस्या में बैठा है और बे संतान उत्पत्ति रे लिए राजी भी कोनी हुए। जणा सारा देवता भगवान विष्णु जी रे कने गिया। जणा विष्णु भगवान केवे कि आ थारी देवता री गलती रे कारण युद्ध हुयो है, तो थे ही सलटाओ। सब देवता विनती करे, जणा विष्णु भगवान एक उपाय बतावे कि अगर पार्वती तपस्या कर और शिवजी ने पति रे रूप में प्राप्त कर लेवे, तो ओ संभव हो सके। ओ सब सुण और देवता नारद जी ने भेजे पार्वती जी रे कने। नारद जी सारी बात सुणावे, जणा माता पार्वती जी नारद जी री बात पर अमल करे। अमल कर और कठिन तपस्या करी, जणा शिवजी रो वरण कर लियो। बिण ऊं पछे शिवजी और माता पार्वती जी री ऊर्जा मिल और एक बहुत ही तेज और दिव्य ऊर्जा रो बीज बणायो। बी बीज री सुरक्षा रो जिम्मो अग्निदेव ने दियो कि जद ताई बीज भगवान शिवजी री संतान नी बण जावे, थे इरी सुरक्षा करो। बी बीज रो इत्तो दिव्य तेज हो कि खुद अग्नि देवता भी सहन कोनी कर सकिया। जणा अग्निदेव गंगा ने सौंप दियो। गंगा मैया ई बीज ने सरगना रे जंगल तक पुगाई दियो। बी टेम देवी पार्वती जी भी खुद ने जल रे रूप में बदल दी, क्योंकि बे ई बीज ने ले जाणे में सक्षम हा। थोड़ा टेम पछे छह मुंडाला कार्तिकेय यानी स्कंद रो जन्म हुयो। आणे छह सिर हा और आणे छह माता मिल और लालन पालन करियो, जणा आणो नाम कार्तिकेय पड़ियो। जद कार्तिकेय बड़ो हुयो, तो वो सारा गुणां संपन्न और एक वीर और साहसी बालक बणगो। कार्तिकेय बड़ो हुयो, जणा देवता बतायो कि या तो आप या फिर शिवजी आं राक्षसां ने मार सको। जणा कार्तिकेय आपरी माता पार्वती जी ऊं आशीर्वाद लेवणे गिया। बी टेम माता पार्वती जी एक न्यारो ही रूप धारण कर लियो और आपरे पुत्र स्कंद ने विजय होणो आशीर्वाद दे दियो। स्कंद यानी कार्तिकेय युद्ध रे मायने तारकासुर ने मार दियो। स्कंद री माता पार्वती ही। पार्वती रे बी रूप री आपां नोरता रे पांचवें दिन स्कंद माता रे रूप में पूजा करां। तो आ कहाणी है स्कंद माता री। अगर आपने बढ़िया लागी है तो कमेंट बॉक्स में जय माता दी जरूर लिखजो सा। काले मैं नोरता री छठी देवी री कहाणी लेर आऊंला। आप सब लोग जरूर देखजो और तब तक आपरो ध्यान राखजो। जय माता दी।